अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, गुरुदेव सुनील महाराज की। चला तुझे सेवा आदिमा चैतन्य शक्ती। हावे। तो सेवा बाई हाक मारो याडी। हावे। ए भरोसे बंजारी मा। आहा। हा? हावे। ई समाजे बानी रकार। रकार। करन तो अरदास कीदे। हावे। हा? हाव। और सारो। काई हो? और बदला आपण अरदास कीदे। कीदे। जेव आपण छोडन चलो गो बापू। चलो गो। हा? चलो गो। और बदला दी वाणी गावा। हा? हा। सेवालाल भगवान की। जय। दारी मुरादेन। जना। हा। बापू। काय? गोरू सारू ब्रह्मचारी रेगो। रेगो। हा? हावे। समाजेन सेन ताब्याम लिदो। हावे। ताब्याम लगाडो। हावे। जसो आज आपण छोडन चले गो। चले गो। आज ठालो ठालो लागो सा। हा। आज ठालो लागे लागो। ठालो। समाज बगाडो वेगो। वेगो। अबे जाणो बरा, झेंडी मेते आपण। हा। आ झाड उखडून चले गो, झेंडी छेनी। हा रे। ये उडता आपण डाटच। हा रे। अब हा। वर्षी आपण मार्ग छेनी। छेनी। करन। हा, बरं। तारी मुरादेन। ए बापू। काय? तार समाज। हा, हा। तार वाट देखरे छा। देखरे छा। हा? हावे। तार वाट देखरे छा। हावे। ये समाजेन भेट देजो। देजो। हा? हा। अब कोण आवे ना? कोण बी आवे? अब? कोई छेनी। अब कोण देवा भेट? हावे। जना बापू वेतो? वेतो। चालो पौराण देवीन चालो। हा, चालो के। के आधार के। हा, आपको काई भी है। हा? आज आधार टूटगो। हा। आज आधार टूटगो। हावे। आज आपण वाली छेनी कोई। और सारू। हा। तारी मुराद। जना बापू कार लेन फर। हा बा। आपण समाजे धार छूट जाव। हा। बापू आयच। बापू आयच। आयो। बापू आयच। कोण आया बा? आज बाप केन किया? हा बा। आज बाप केन किया? कसो? हा। बाप था होत। हा। जना बेटान बाप वेतो, जना बेटान आधार वेतो। बेटान बाप जना बेटान आधार वेतो। आज बाप चलो छोड़न। हा। ये बेट बेटा वनवासी वेगे आज। वेगे, वेगे। हा? हा। आता तो आधार वेतो। वेतो रे। वर सारू। आदि माया शक्ती वर लार लार रे। हा। आदि माया शक्ती लार लार रे। लार लार रे। करो आपणो आधार वेतो। हा। पण आज बापू छोड़न चलो गो। चलो गो। हा? हा बे। छोड़ो गो गाई रे, छोड़ो गाई रे। चलो गो, छोड़ गो। छोड़ गो, गोर समाज छोड़न। हा, ई समाज, हा, बिन आधारी जावे बाबा। हा। कदा? हा। छोड़ो गो गाई रे, छोड़ो गो गाई रे। आपण कुणसी धामेन गे। हा। वो तो आपण ठिकाणा कोनी लागतो तो। कोनी लागतो तो। हा? हा। बालाजी, पंढरपूर, काशी असो। हा, हा। पण चौरागड। हा। ई गोरूर काशी वेतो। हा। हा? हा। वो तो आपण जागा वेती। वेती। जागा वेती। हा। वो तो आपण मार बंजारा करन। हा, हा। आपण आधार रह। हा। आ जागा आपण खोडगी। हा। करा। जना। हा। ये समाज। वा, वा। आज बापू आवत। हा। आज देवी कळस लगावत। हा, हा। वो तो गोरमाटी समाज, हा, वा। आपणो समाज, हा। मोरे नाही वाट जो। हजारेती गोळा वेगे। हजारेती। हा, आयो काई ना आयो काई, वो गोळा वेगे। सरदा वेती गोरमाटी। हा, वा। बंजारा समाज सरदा वेती। हा, बरं। बापू आज आवत। हा। ई नाव। हा। ई चित करतानी म्हणजे आपण बेस। चले गे होता। आज केर वाट देखा? हा, हा। आज केर देखिया? आज वाट। हा, केर सारू रोळेती चुनो लगाया भाटा? हा, केर लगाया होता? हा, वे। वर सारू। हा, वे। जो माता वाट, ए, झोरा रोगाई रे, झोरा रोगाई रे। जना बापू 7 वर्ष वेतो। हा। जनाती अन्न पाणी छेनी। छेनी, छेनी। आज 87 वर्ष वेगे बापून आज। हा। येता बापू, हा, उपासी। हा। हा? हा। आता कसोट लिदो समाज सारू। हा, बरं। आपण तो एक जण उपास करानी। हा, हा। वेनी आपणे। वेनी। पण समाज सारू। हा, बरं। आता जर वेन चलो गो। चलो गो, हो। काई समाज मारोच। हा, बरं। करण बापू आपण सेन फुलेनिया रकाडो। हा, बरं। फुलेनिया रकाडो। हा, बरं। हा? हा, बरं। आज, हा, आधार तुडगो। हा, बरं। वर सारू बापून। हा, हा। हा? हा। तारे बिना छेनी आधार। ए तुझी प्रभु हमारो ईश्वर। ए तारे बिना छेनी आधार। ए तुझी प्रभु हमारो ईश्वर। हा? हावे। काल शुक्रवार। हा, हा। बापूर। हा। ई आपण सेन मालम घटना ई। हा। पण जन पौर्णिमारो। हा, हा? हा। पण आपण समाज। हा। एक आपण एक संत वेतो। वेतो। समाज संत वेतो। हावे। हा? हा। पण हावे। आता चमत्कारी संत आपल्या मळेनी आव। मळेनी, मळेनी। हा? हा, हा। ई असे आपण हा। रेगी। हावे। असे रेगी आपण। रेगी। वर सारू? हा। वाणी गायो, ई समाजेन, ई पूछत बा। हा। वर सारू, जय सेवालाल, जय सेवालाल, सेवालाल भगवान की। जय।